अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आउं अली हसन अब्बासी। किताब आहे प्यासी धरती रमंदा बादल। नाविल निगार सिराज किस्त 51। पंहिंजे कमरे में पहुची हू केतिरो वक़्तु उन मसइले ते सोचींदो रहियो। हिन खे हिकु नओं शक जागण लॻो। हिन खे उहा त पक हुई त पुलिस हिननि जे पोयां कंहिंजी चुर्च ते पई हुई, पर हिननि खे झलाइण में एतिरो क़ीमती माल हिननि कीअं थिए पुलिस जे वर चढ़ण लाइ छॾे ॾिनो। उहा ॻाल्हि हिन खे सम्झ में न आई। उहा ई हिकु ॻाल्हि हुई जंहिं मां हिन खे उहो ख़्यालु थियो त मुमकिन आहे त बाजीअ वारनि जो उन में हथु न हुजे, पर जेकॾहिं हिननि जो हथु आहे त पोइ हिन जे बची निकिरण ते हिननि जी हीअ चाल त सिधो सऊं हिन खे घर वेठे पुलिस जे ॿूहे में ॾेई छॾींदी। गुलूअ सां हींअर मिलण त ॼाणी वाणी पंहिंजे पाण खे झलाइणो आहे, ऐं हिन सोचियो त छा बि थी पवे हू थाणे ते न वेंदो, पर बि सुबुह जो जवाबु छा ॾींदो। हिन जो दिमाग़ु सोचण खां पिड़ कढी बीह रहियो। हिन जो समूरो बदन छुहा छुहा थींदो थी वियो। जेकी थियणो हूंदो सो थींदो, हिन ॾाढियां चयो ऐं पासो वराए सुम्ही रहियो। सुबुह जो हिन जी अखि खुली त अञा ऊंदहि हुई। हिन खे ईअं महसूसु थियो ॼण त हू कलाक खनि मस सुतो हो। हिन जे बदन जी टोट अञा ताईं न वई हुई। पहिरियों ख़्यालु जो हिन जे हिन जे ज़हन में आंदो सो गुलूअ जो हो। गुलू हिन जे नंढपण जो यार। गुलूअ सां गुज़ारियल समूरी ज़िंदगी हिन जे अखियुनि आॾो घुमी वेई। हू कंहिं बि तरह गुलूअ खे बचाईंदो, चाहे उन लाइ हिन खे शहर जी समूरी पुलिस सां विढ़णो पवे। गुलू मार सही न सघंदो। पुलिस जे मार जो तसवुर बि ॾकाईंदड़ हो। हिन जे ख़्यालनि जे सिलसिले खे दरवाज़े ते ठक ठक टोड़े छॾियो। हुन उथी दरवाज़ो खोलियो। ठूठो नौकर नाश्तो खणी आयो हो ऐं उन सां गॾु अख़बार। एतिरो सवेरे कॾहिं बि नाश्तो न आयो हो ऐं अख़बार त हिन जे कमरे में 10-11 बजे मस ईंदी हुई। हिन नाश्तो कंदे अख़बार जा पना वराइण शुरू कया। पोइ सफ़े ते गुलूअ जी तस्वीर ते हिन जूं अखियूं ॼमी वियूं। गुलूअ जो कंधु हेठो ऐं संदसि हथनि में हथ कड़ियूं पियल हुयूं। हिन खे ईअं महसूसु थियो गुलू शर्म बदिरां कंहिं शदीद पीड़ा जे करे गर्दन झुकाए छॾी हुई। हिन जॾहिं ख़बर पड़ी त हिन खां छिरको निकिरी वियो। गुलू त समूरा राज़ ज़ाहिर करण वारो हो, ऐं हीअ लफ़्ज़ पढ़ंदे हिन जो मग़ज़ु घुमाइजी वियो। पुलिस जो ख़्यालु आहे त हिन टोले पुठियां कंहिं वॾनि बाअसर माण्हुनि जो हथु आहे, जंहिंजा नाला क़रीब ज़ाहिर कया वेंदा। छा वाक़ई गुलूअ सभु कुझु ज़ाहिर करे छॾियो? उनखां बि वधीक हिन जे दिलि में गुलूअ लाइ प्यार ऐं रहम जा जज़्बा उभरी आया। केतिरो न मारियो हूंदो उन्हनि हिन गुदाम खे। हू गुलूअ मुतालिक़ सोचींदे उथियो ऐं तड़ करे कपिड़ा पाए मंज़ूर जे इंतज़ार में वेही रहियो। हिन उहो फ़ैसिलो करे वरितो त कंहिं बि क़ीमत ते हू गुलूअ सां मिलंदो ऐं खेसि चवंदो त हू पुलिस खे कुझु बि न ॿुधाए ऐं खेसि उहा ख़ातिरी ॾियारींदो त हिन खे हू ज़रूरु छॾाईंदो, चाहे हिन खे छॾाइण लाइ ऐं पुलिस खे पैसा ॾियण लाइ अकेले सिरे हिन खे धाड़ो हणो पवे। हिन कुझु सोचींदे पंहिंजे रिवाल्वर खे गौर सां जाचे ॾिठो। रिवाल्वर में 3 गोलियूं हुयूं। मेज़ जे खाने मां गोलियूं कढी हिन सॼी मैगज़ीन भरे छॾी ऐं सैफ़ चाढ़े वरी पंहिंजे खीसे में विझी छॾियो ऐं मंज़ूर जो इंतज़ारु करणु लॻो, पर मंज़ूर न आयो। हिन खे तरह तरह जा ख़्याल ऐं अठ सठा ज़हन में अचणु लॻा ऐं मनसूबा ठाहींदे ठाहींदे हिन खे वरी गुरह खणी वेई। जॾहिं हिन जी अखि खुली त 2 पहर अची थिया हुआ ऐं ठूठो नौकर मानी रखी हलियो वियो। हू मानी खाई ॿाहिरि निकितो। चौकीदार खां मंज़ूर लाइ पुछियईं त हुन ॿुधायुसि त सुबुह जो निकितल अञा वापसि न आयो हो। हू वधी रस्ते ते टैक्सीअ जे इंतज़ार में बीह रहियो। उन वक़्तु शाम जी अख़बार खणी हिकिड़ो छोकिरो तकिड़ो रड़ियूं कंदो पियो आयो। पुलिस थाणे ते हमिलो, पुलिस थाणे ते हमिलो। छोकिरो वेझो आयो त हिन अख़बार वरिती। सुर्खीअ ते नज़र पवंदे ई हिन जे दिलि में ॼण त तीर खुपी वियो। साम्हूं ई साम्हूं तस्वीर में लाकप जी सीखुनि अंदरि हिकु माण्हू गोॾनि में मुंहुं ॾियो पासीरो किरियल हो ऐं संदसि गोॾनि वटि रत जो हिकु दुॿो हो। गुलू। हिन दिलि में दाह कई। अख़बार में ख़बर फ़क़ति एतिरी हुई त कनशाईगन सुबुह जो साझर हुई जॾहिं लाकप ते फ़क़ति हिकिड़ो पुलिस वारो पहरे ते हो। थाणे में अंदरि आया। पुलिस वारे खां राइफल फुरे खेसि ॿधी लाकप में कालो के झलियल हिकु माण्हूअ खे रिवाल्वर सां शूट करे हिकु वॾी कारी कार में चढ़ी भॼी विया। कार ते को बि नंबर कोन हो। चयो थे वियो त कुल 3 ॼणा हुआ ऐं मुंहं ते कारा निकाब चढ़ियल हुअनि। अख़बार हिन जे हथनि में ॾकण लॻी। हिन जे समूरे जिस्म में सुयूं सुयूं चुभण लॻियूं। हिन जे पेट में खूह जियां खाटी पवण लॻी। गुलू हिन जे नंढपण जो यार
जंहिं हिन जे लाइ ज़िंदगी त्यागे छॾी, जंहिं कंहिं डप ड्राव खां सवाइ हथनि जो पोरियो करे रुखी सुखी मानी खाइण थे घुरी, जंहिंखे हिन ज़िंदगीअ खां नफ़रत हुई, जंहिं फ़क़ति हिकु ई तमना थे कई त हू पंहिंजो नंढड़ो बिजलीअ जो दुकानु खोले हिन ॾोह जी ज़िंदगीअ खां जिंद आज़ादु करे, जंहिं हिन रोज़ रोज़ जे मरण खां बचण लाइ मुफ़लिसीअ खे बि क़बूलु न थे घुरियो, जंहिंजे चहिरे ते बावजूदि हेतिरियुनि सख़्तियुनि जे ॿाराणी मासूमत पे वसंदी हुई, जो ॿिए जो दर्द ऐं पीड़ा ॾिसी पाण दर्द ऐं पीड़ा में वठिजी वेंदो हो, जंहिंखे छुरी चाकू ऐं पिस्तौल जे ॾिसण खां ई ॾकिणी वठी वेंदी हुई, जेको कमज़ोर हूंदे बि बहादुर हो, जेको बहादुर हूंदे बि कमज़ोर हो, जंहिं ज़िंदगीअ में कॾहिं बि प्यारु न ॾिठो हो, तॾहिं बि ॿियनि खे प्यारु कंदो हो, जंहिंखे न ख़ुदि छिड़िमूं ॾिनियूं पर हू खेसि अॻे वांगुरु भाईंदो रहियो, जंहिं खेसि फ़क़ति एतिरी निज़ारी कई त हल त हिन ओढ़ाह मां निकिरी जियापे जी कंहिं थधी छांव में वियो। हिन जे जिस्म जी लर्ज़िश बंदि थी वई ऐं हिन जे अखियुनि में लुड़क भरिजी आया। हिन जे दिलि चयो त हू ओछिगारू ॾेई रोए। ईअं लुड़क वहाईंदो हू पंहिंजे कमरे में पहुची वियो। विहाणे में मुंहुं लिकाए सुॾका भरींदो रहियो। हिन खे रोअंदे वरिया गुज़री विया हुआ। हिन खे यादि बि न हो त को हिन खे रोअणु ईंदो बि हो, पर जॾहिं हिन खे रोअणु आयो त सावण जो मींहुं बणिजी आयो ऐं समुंड जूं छोलियूं बणिजी हिन जे दिलि जी कख पन खे लोड़ींदो वियो। पर पोइ नफ़रत जो बंदि वरी पंहिंजी जाइ ते उभो थी बीही रहियो ऐं हिन जो रोअणु बंदि थी वियो। हिन में नफ़रत ॼण त खिवण वांगुरु खिवंदी वराका ॾींदी दाख़िल थी। हिन खे उहो सम्झण में देरि न लॻी त गुलूअ खे हमेशह लाइ चुप कराइण वारा केरु हुआ। हू मुंहुं धोई हेठि लही आयो, पर अॼु बंगलो सुनसान हो। भाॼीअ जो कमिरो बंदि हो। हू ॿाहिरि निकितो त नंढी फियाट गाॾी अंदरि दाख़िल थी। मंज़ूर सां गॾु भाॼी वेठी हुई। हिन जे दिलि चाहियो त रिवाल्वर सां उते जो उते ॿिन्हिनि खे ख़तमु करे छॾे। अनु काॾे संभरियो आहे? मंज़ूर गाॾीअ मां लहंदे चयो। अनुअ को बि जवाबु न ॾिनो। अनुअ जे अखियुनि जी ॻाढ़ाण ॾिसी मंज़ूर सम्झी वियो त हिन जे दिलि में कहिड़ो तूफ़ान मतल हो। अॼु त कुझु कचहरी कयूं। मंज़ूर हिन खे बांह ॾेई अंदरि वठी आयो। मंज़ूर जे कमरे ताईं पहुचण में हिन खे ईअं मालूम थियो त हिन जो हिकिड़ो हिकिड़ो पेर ॿिमणो थी पियो। मंज़ूर खे कुर्सी आचींदे चयो, मूंखे गुलूअ जो ॾाढो ॾुखु आहे। अनुअ खे मंज़ूर जे लफ़्ज़नि में को बि ॾुखु नज़र न आयो ऐं हुन रुखाईअ मां पुछियो, तूं बि हुएसि न? न न, आउं अहिड़ो कमीणो न आहियां जो पंहिंजे ई साथीअ ते हथु हलां। त पोइ केरु केरु हो? हीउ कमु बास जे पंहिंजनि माण्हुनि जो आहे। मंज़ूर कुझु सोचींदे चयो। बास बि लाचार हो। जॾहिं बि पंहिंजे ई माण्हुनि मां कंहिंजे फिटण जो अंदेशो हूंदो आहे त बास जा पंहिंजा माण्हू उन किसे खे मुंहुं ॾींदा आहिनि। गाॾी त हितां जी हुई, गाॾी बराबरि हितां घुराई आऊं, पर पंहिंजे टोले मां को बि न हो। मंज़ूर थधाईअ सां चयो। ओचितो अनु उथी बीठो, आउं हलां थो। अनुअ चयो ऐं जीअं ई हलण लाइ पेर खयईं त मंज़ूर खेसि रोके ज़ोर करे कुर्सीअ ते विहारे छॾियो। अनु गुलूअ जो, मूंखे बि सख़्तु अफ़सोस आहे। उॿारो न थी, तो अकेलो बास सां त छा, हिन जे कंहिं हिकिड़े टोले सां बि पुॼी न सघंदे। रुगो असांजो टोलो हिन जो कोन्हे। अहिड़ा त कई टोला हिन जे हुकुम हेठि आहिनि। तोखां वधीक आउं हिननि सां रहियो आहियां। तोसां लाइ छो मुंहिंजी एतिरी दिलि आहे ऐं उन खां सवाइ तो मुंहिंजी जान बचाई आहे। उहो थोरो आउं लाहे कोन सघंदुसि। मूंखे मजबूर न कर त आउं बि तुंहिंजो दुश्मन थी बीहां। मंज़ूर सभु कुझु एतिरो धीरज सां चयो जो अनुअ जे दिलि खे झुॿो अची वियो। तूं मुंहिंजो दुश्मन छो थींदे? अनु न चाहींदे बि पुछी वेठो। उन करे जो आउं बि बास जो ख़ासि माण्हू आहियां। बास गुलूअ जो कमु मूं ते ऐं तोते रखण ते घुरियो। हिन तक़रीबन समूरा नाला पुलिस खे ॾेई छॾिया हुआ। अॼु मजिस्ट्रेट अॻियां हिन जो बयानु थियणो हो। न रुगो असां सभिनी जी इज़त ख़तरे में हुई, पर बास खे बि पंहिंजे सिर सां लॻी वई। गुलूअ त सेठ बरकत अली वारे खून जो किसो बि पुलिस खे ॿुधायो हुजे त शक न आहे। ऐं तोखे त ख़बर आहे त सेठ बरकत अलीअ जे ज़ाल सां बास जी शादी बि थी वई आहे। बरकत अली वारे किसे जो हूअं त मक़सदु रुगो वापारी चटाभेटीअ में हुनखे रस्ते तां हटाइणु हो, पर हाणे त हुन जी ज़ाल ऐं ज़ाल सां गॾु समूरी मिल्कियत रुगो बास जे घर अची वई आहे।
अहिड़ी हालत में जेकॾहिं गुलू सेठ बरकत अली वारो किसो खोले ॿुधाए हा त ख़ैर बास त पाण बचाए वञे हा, पर हिकु त टोलो सॼो झलिजे हा ऐं सेठ जी ज़ाल खे शक अलॻि थिए हा ऐं मुसीबत में वरी बि असीं सभु अचूं हा। बास जी पुठ खां सवाइ बचण बि नामुमकिन आहे। उन करे गुलूअ खे चुप कराइणु ज़रूरी हो। मूं त बास खे उन ॻाल्हि तां लाहे छॾियो ऐं तोसां प्रोग्राम बि तइ थी वियो हो, पर राति जो देरि सां पुलिस जे कनि पंहिंजनि माण्हुनि ख़बर ॾिनी त गुलू त समूरा फाट थो फाड़े। सुबुह जो बाजीअ मूंखे ॿुधायो त कमु लाहे छॾियाऊं। मंज़ूर जंहिं नमूने ॻाल्हि करे रहियो हो उन मां ईअं थिए मालूम थियो त ॼण त हुन में इंसानी जज़्बो हो ई कोन, थधो बेहिस ऐं कोरो इंसानु। ऐं शुरूअ में हिन मंज़ूर खे केतिरो न हमदर्द ऐं सचो इंसानु सम्झो। हिन खे उहो यकीन थी वियो त वक़्तु अचण ते मंज़ूर हिन खे बि बास पारां मारण खां न घुसंदो। उन करे हिन खे कुझु संभाले हलणो पवंदो। मंज़ूर ॼण त संदसि ख़्यालनि जो अंत लही वरितो। ॿुध नु, आउं तोखे हिकु दोस्त ऐं साथीअ तौर थो सलाह ॾियां। बास सां वेर रखण जो ख़्यालु दिलि मां कढी छॾ। असां जहिड़ा 100,000 माण्हू उन जी पनाह में पिया पलिजनि। तूं कंहिंसां विढ़ी कंहिंसां विढ़ंदी? जेकॾहिं तूं चाहीं त आउं बास सां ॻाल्हायां। तोखे उहो एतिरो ॾेई सघंदो जंहिं मां तूं कंहिं नंढे ॻोठ में पंहिंजो पेटु सुठो पाले सघीं, पर उन हालत में तूं वरी हिन शहर में न ईंदे ऐं बास जे कंहिं बि माण्हूअ सां मिलण जी कोशिशि न कंदे। ॿी सूरत में तूं असां सां रहंदो अचु, तुंहिंजो पघार बि वधंदो ऐं उन खां सवाइ मुख्य कमनि मां हिसो अलॻि मिलंदो। तूं पाण सोच ऐं मूंखे ॿुधाइजि त आउं बास सां ॻाल्हि छेड़ियां। हूअं बास तुंहिंजे कम मां ॾाढो ख़ुशि आहे। मंज़ूर जे उन्हनि लफ़्ज़नि अनूअ खे मुंझाए विधो। उहा त हिन खे पक हुई त पहिरीं तजवीज़ हिकु दोखो हुई। बास जे मामलनि में हू एतिरो त गूढ़ो वरितल हो जो उन टोले खां हिन जे ॿाहिरि रहण खे हू हमेशह जोखम सम्झंदा ऐं पोइ गुलूअ वांगुरु हिन खे हमेशह लाइ ख़ामोश करण में ख़ुदि मंज़ूर बि न कंदो। ॿी तजवीज़ बि ख़तरे खां ख़ाली न हुई। हिकु त ॿाहिरियों ख़तरो ऐं ॿियो ख़ुदि संदसि बाग़ी ज़हन खेसि टोले अॻियां ज़ाहिर करे विझंदो। पर उहा तजवीज़ ई बहितर हुई ऐं हिन धीरज सां चयो, बास सां वेर जी कहिड़ी ॻाल्हि आहे? गुलूअ खे कंहिं बि तरह ख़ामोश त कराइणो हो। मूंखे रुॻो अफ़सोस उहो आहे त असां हुनखे मोहलत न ॾिनी। आउं त मरण घड़ीअ ताईं अव्हां सां आहियां। पोइ कुझु सोचींदे चयाईं, मंज़ूर, तूं ई मुंहिंजो दुनिया में अकेलो दोस्त आहीं ऐं तुंहिंजा बि मूं ते थोरा आहिनि, सो जेसीं तूं आहीं तेसीं मुंहिंजो सिर लॻे। मंज़ूर जे मुंहं ते मुर्क अची वई। ख़ुशामद ख़ुदा खे राज़ी करे छॾे। हीउ त हिकु इंसानु हो ऐं उहो इंसानु जंहिंजी ज़िंदगी जोखम जो हिकु बम गोलो हुई। त पोइ मिलाए हथ। मंज़ूर सां हथ मिलाइण वक़्तु हिन तिहाई वधीक गरमजोशी ॾेखारी ऐं मंज़ूर सां कमरे खां ॿाहिरि ताईं गॾिजी आयो।